बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। आज जहां सोशल मीडिया संचार के सबले अच्छा साधन हे, उहें एकर दुष्परिणाम भी आए दिन देखे सुने बर मिलत हे। ताजा मामला भाटापारा ग्रामीण थाना के हे, जिहां सोशल मीडिया के माध्यम से एक नाबालिग के अश्लील तस्वीर वायरल करे के धमकी देहे वाला युवक पुलिस के हत्थे चढ़ गइस। मामला म पहिली तो युवती के इंस्टाग्राम के माध्यम से आरोपी युवक रायपुर के टिकरापारा निवासी अब्बास खान के बातचीत होइस। कुछ दिन बातचीत करे के बाद आरोपी युवक भाटापारा पहुंच के नाबालिग युवती ला कॉलेज म बुला के गाड़ी म बैठा के सुनसान जगह म ले गइस, जहां ओखर संग दुष्कर्म करिस अउ डराए लगिस कि अगर कोनो ला बताबे त जान से मार दूहूं। नाबालिग युवती ह लोक लाज के भय से अपन घर वाले से ए बात ला छुपाइस। फिर कुछ महीना बीत जाए के बाद युवक फिर से युवती ला संपर्क करे लगिस अउ धमकी देहे लगिस कि मोला पैसा दे, नहीं त तोर अश्लील तस्वीर सोशल मीडिया म वायरल कर बदनाम कर दूहूं। ए बात से डर के नाबालिग युवती ह पूरा बात अपन परिजन मन ला बताई। तब परिजन मन ग्रामीण थाना म जाके आरोपी युवक के खिलाफ रिपोर्ट दर्ज कराइस। पुलिस भी मामला के गंभीरता ला देखत हुए आरोपी अब्बास खान ला रायपुर से गिरफ्तार कर लिए हे। ये 2018 अक्टूबर की घटना है। इसमें एक नाबालिग लड़की है हमारे स्थानीय भाटापारा की, जिसको रायपुर के रहने वाला एक लड़के द्वारा इंस्टाग्राम मोबाइल से इनका जान पहचान हुआ और उसी दरमियान जान पहचान होने पर लड़का आ गया और अपना स्थानीय गजानन महाविद्यालय के पास लड़की को बुलवाया। लड़की अपनी एक्टिवा से आई और दोनों चलो घूमने जा रहे हैं करके बहाने से उसको कॉलेज के थोड़ी दूर आगे एक प्लाट है, जिसमें मजदूर लोग रहने के लिए छोटा-छोटा तीन ठो रूम बना हुआ है, उसमें ले गए। खाली था रूम, और चूँकि उस समय नवरात्रि दुर्गा पूजा का समय था, खाली जगह था, लेबर लोग नहीं थे, वहाँ पर लड़की को चाकू दिखा करके धमकी दिया कि मैं तेरे को, बलात्कार करने के बाद बोले कि किसी को नहीं बताना, नहीं तो मैं जान से ख़त्म कर दूंगा करके।